जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। सादरी में एक कहावत है, अंकर भरस नित उपवास। जे दूसरा के भरोसा में रहेला, वो हर दिन उपवास में रहे के पड़ेला। मतलब जे दूसरा के आसरा में रहेला, वो अगर खुद काम नहीं करी तो वो कभी भी पेट भर के खाना नहीं खाए के पारी। उके केओ इसने खाना खाए के नहीं देवे। और वह बात आज हमार आदिवासी मन के बीच में भी लागू हुई है। हमरे 75 साल से असम के आदिवासी मन आंदोलन कराते, मांग कराते, डिमांड कराते कि आदिवासी मन के एसटी देवे के चाहिए और मांग भी करा थी हमरे कांग्रेस से जे हमार आदिवासी पार्टी ना लगे, बीजेपी से जे हमार आदिवासी पार्टी ना लगे और एजीपी से ओहो हमार आदिवासी पार्टी ना लगे। वो पार्टी मन से हमरे एसटी कर मांग करले से, चाहे वेतनमान बढ़ाए के बात मांग करले से, हमार आदिवासी स्टेटस परिचय, आदिवासी जाति प्रमाण पत्र मांगले से उमन कभी नहीं देवे। और उमन के ई सोच विचार हमरे के ऊपरे जैसन हमरे के छोटा जात सोचे ना, असुर सोचे ना, उमन के कभी देवे के नहीं चाहे ना। और हमरे है कि जे ओहे मन के ऊपरे आसरा करके, भरोसा करके एसटी मन पाओ, इस सोच के सोची सबसे बड़का गलती हमरे के रही। आज के वीडियो में हमरे थोड़ा चर्चा करब कैसन से हमरे अपन लगिन काम नहीं करके केवल दूसरा के लगिन काम करत और दूसरा के भरोसा में जियत और से लगिन हमरे के ST certificate status नहीं मिला थे। आदिवासी संगी यूट्यूब चैनल के अगर सब्सक्राइब नहीं कर रहा तो कर ले और बेल आइकॉन के भी बजा दे। वीडियो अगर बेस लगी तो लाइक कर देगा, शेयर कर और कमेंट भी जरूर कर। বিজেপি সরকার খুনি লোক, বিজেপি সরকার খুনি লোক। আমার দাবি দিবই লাগে। বিজেপি সরকার খুনি লোক, আমার দাবি লাগিব, আমার দাবি লাগিব। বিজেপি সরকার চোর লোক, বিজেপি সরকার চোর লোক, আমার দাবি লাগিব, আমার দাবি বাংলাদেশ লাগিব। জিন্দাবাদ। We want ST. We want ST. 500 ঘন্টা কাম আদিবাসী সকলক দিব লাগিব। আমরা আদিবাসী সকলক ভূমি পাট্টা দিব লাগিব। বিজেপি সরকার go back. BJP সরকার go back. আদিবাসী ছাত্র সন্থা জিন্দাবাদ। We want justice. No justice, no rest. We want ST. We want scheduling. No scheduling, no rest. No scheduling, no rest. লাগি সার্টিফিকেট লাগি। We want ST. দিতে না হবে। इसमें करेगा। দিতে না। ছাত্র সন্থা জিন্দাবাদ। জিন্দাবাদ। আদিবাসী জিন্দাবাদ। We want ST. We want ST. We want ST. আসাম দুশ্মন কা এসটি দেখ লাগি। আসাম কা দুশ্মন কা এসটি দেখ লাগি। আসাম কা দুশ্মন কা ভূমি পাট্টা দেখ লাগি। We want ST. We want ST. No. अंकर भरस नीत उपवास। दूसरा के भरोसा में रहल से कभी भी हमरे अपन लगिन काम करे नहीं सकब। अपन जरूरत के जे सामान है, जे नियम है, से मन के हमरे कभी पूरा करे नहीं सकब, काहे कि दूसरा मन हमरे के उस सब से कभी नहीं देवे। लेकिन हमरे आज तक भारत के स्वाधीनता के 75 साल बीते के पाछे भी आसरा करीला दूसरा मन हमरे के देवाए। वो ब्राह्मण पार्टी मन, कांग्रेस, बीजेपी मन हमरे के एसटी दे देवाए। हमरे के लगिन चाहे मजदूर मन के लगिन हमर वेतन मान 351 चाहे 551 रुपया कर देवे। हमर आदिवासी मन के जे जाति प्रमाण पत्र है, उके आदिवासी नाम से देवे, चाहे हमर माटी के मियादी करे लगिन काम कर देवे। इमन सच हमरे के बहुत ही पुराना सोच के और ई में हमरे के कोनो फायदा नहीं है, काहे कि उमन हमरे के कभी एसटी नहीं देवे, ना ही हमार वेतन बढ़ाए देवे, ना ही हमार मट्टी के मियादी कर देवे। हमरे के खुद अपन हाथ से काम करे के पड़े और से लगिन हमरे के दूसरा के रूप रे भरोसा आसरा रखे के ना के। खुद हमरे अपन पार्टी जब बना ही तो ओहे पार्टी के जरिए से हमरे के एसटी पावे के लगिन, हमार वेतन मान बढ़ाए के लगिन, हमार माटी मियादी करे के लगिन कोशिश करे के पड़ी, काम करे के पड़ी। अगर हमरे नहीं करब तो कोई दूसरा कर देवे। हमर पार्टी के हमरे मजदूर मजबूत बना और मजबूत करके जिताए के अगर हमरे अपन विधायक मन के जिताए सकली, अपन संसद मन के जिताए सकली जय भारत पार्टी बर से, तो हमरे के ई एसटी देवे के काम मिले के काम सहज हो जाए। हमरे के माटी भी म्यादी करे के काम भी सहज हो जाए, काहे कि असम में हमरे के आदिवासी सरकार भी रही और उस सरकार जब रही तो हमरे खुद अपन नियम के बनाए सकब। हमरे खुद हमार आदमी कर, आदिवासी मन के लगे एसटी के स्टेटस दिला सकब। तो हमरे के काले देरी करे के है? गोटा असम में हमार आदिवासी मन 1 करोड़ से भी बगरा हैं। अगर 1 करोड़ से भी हमार आदिवासी बगरा हैं, तब तो हमरे के चिंता करे के ना के जरूर। हम अगर हमरे के जय भारत पार्टी जीत जाए और उकर से करीब 40 जन विधानसभा सदस्य चुनल जाए, तब तो हमार सरकार में एक पार्ट रही और उ पार्ट के जरिए से हमरे हमार आदिवासी मन के एसटी स्टेटस देवे के सकब। तो हमरे के सबसे पहला काम है कि खुद अपन पार्टी के जिताए का है, मजबूत करे का है। गोटा असम में सबकर बीच में हमरे के पार्टी के प्रचार हो और हमार आदिवासी मन के विधानसभा में एमएलए करके भेजे के पड़ी। तब देखा कि हमरे के दूसरा के मांग करे के जरूरत नहीं है, हल्ला करे के जरूरत नहीं पड़ी और मांगे के जरूरत नहीं पड़ी एसटी के लगे दूसरा दूसरा बीजेपी, कांग्रेस चाहे एजीपी पार्टी मन से। आसरा करना राउर मन ई बात के समझे के सकला, हमरे के केकरो आसरा में रहे के नखे। हमरे के खुद अपन काम करे के है, अपन पार्टी बनाए के है, अपन पार्टी के जिताए के है और अपन पार्टी बर से एमएलए, एमपी मन के जिताए के उमन के जरिए से हमरे के एसटी लेवे के है, हमरे के माटी मियादी करे के है, हमरे के परिचय, आदिवासी परिचय के जाति प्रमाण पत्र बनाए के है। आज के वीडियो में उतना ही। अगले वीडियो में फिर मिलब, तब तक ले जोहार।